केंद्रीय गृह मंत्री अमित शाह अउ भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा के छत्तीसगढ़ दौरा म पीसीसी चीफ मोहन मरकाम कसिस तंज, कहिस के कर्नाटक चुनाव म पूरा केंद्रीय मंत्रिमंडल ह अपन डारे रहिस डेरा, लेकिन कर्नाटक के जनता कांग्रेस के पक्ष म करिस वोट। अमित शाह आए या जेपी नड्डा, कांग्रेस ल नइ परय कोनो फर्क। गरियाबंद म एक दिन के उद्घोषित कलेक्टर शैलेंद्र ध्रुव के होइस आकस्मिक निधन। छुरा के ग्राम मेड़की डबरी के रहइया शैलेंद्र लाइलाज बीमारी प्रोजेरिया ले रहिस ग्रसित। बता दन कि सीएम भूपेश बघेल ह एक दिन के कलेक्टर बना के शैलेंद्र के सपना करे रहिस पूरा। निधन म सीएम जताइस शोक। रायपुर के सड़क म लापरवाही पूर्वक अउ स्टंट कर दूसर गाड़ी ल कट मारत तेज स्कूटी ड्राइव करइया नाबालिग अउ ओकर पिता ल थाना बुला के पुलिस ह लगाइस फटकार। लोगन ह नाबालिग के स्टंटबाजी के वीडियो बना के पुलिस ल दिहिस, जेमा होइस कार्रवाई। सक्ती म किराना थोक व्यापारी ले लूट के आइस मामला। सोमवार रात किराना व्यापारी भारत अठवानी पइसा वसूली कर बाइक ले जैजैपुर मालखरौदा होत वापस आवत रहिस अपन घर। रस्ता म बाइक सवार तीन लोगन लूट के वारदात ल दिहिस अंजाम। आरोपी मन के तलाश म जुटिस सक्ती पुलिस। बिलासपुर ले रायपुर आवत एक बस धरसीवा तीर सड़क किनारे खड़े ट्रक ले जा टकराइस। ये हादसा म एक महिला यात्री के होइस मौत, उहें कई लोगन हे घायल। घायल मन ला धरसीवा सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म कराए गइस भर्ती। हादसा म ट्रक के उड़िस परखच्चा। सरगुजा जिला के धौरपुर थाना क्षेत्र के ग्राम बरडीह म चाकू ले गोद के 16 साल के नाबालिग लड़का के हत्या मामला म ओकर प्रेमिका ल करे गइस गिरफ्तार। पुलिस के पूछताछ म आरोपी युवती मुक्ति मिंज उर्फ पीहू ह बताइस के 29 मई के रात नाबालिग ह बुलाए रहिस मिले बर। सरगुजा म क्रेशर म काम करे के दौरान मशीन के चपेट म आए ले एक मजदूर के हो गइस मौत। खड़गवां मुख्य मार्ग म बिजली कार्यालय तीर विनोद जायसवाल के क्रेशर म ग्राम पंचायत नागपानी निवासी आनंद करत रहिस काम। अही दौरान मशीन के चपेट म आए ले होइस मौत। मामला म पुलिस मर्ग कायम कर मामला के जांच म जुटिस। बलरामपुर रामानुजगंज के कुसमी थाना क्षेत्र म 3 दिन ले लापता युवती के जंगल म मिलिस लहूलुहान लाश। ग्राम पंचायत अमरपुर के आमादारा पाट के जंगल म युवती के मिलिस लाश। शव के सिर अउ गर्दन म कुचले के हे निशान। पुलिस ये मामला म तीन संदिग्ध ल हिरासत म लेके करत हे पूछताछ। राजधानी के पंडरी थाना क्षेत्र अंतर्गत पाम बेलेजियो बिल्डिंग के आठवां मंजिला बिल्डिंग ले गिर के युवती के होइस मौत। मृतिका के शिनाख्त भोली बघेल के रूप म होइस। मृतिका फ्लैट म करत रहिस घरेलू काम। मृतिका के परिजन हत्या के जताइस आशंका। मामला म पंडरी पुलिस करत हे जांच।